एकदम दमदाकड़ी से मतलब डराए धमकाए जाथे अउ पुलिस के बल में उद्योगपति के सहायता करके ये सब काम करे जाथे। लगभग 2 साल से हम परेशान हैं, लेकिन अब तक कि हमने तो शासन प्रशासन से अब कानूनी दस्तावेज के साथ काम करत हैं, लेकिन अब की बार जो भी अगर कुछ हादसा होवत हे तो ओकर पूर्ण जिम्मेदार ही अपन शासन प्रशासन है। जय जोहार समाज। थाना ला जेला हमन अपन पैसा भी खा सकत रहेन, जब हमन अपन पैसा से विरोध करे बर आयन, ओकर खाना भूखे नहीं है, लेकिन हमर साथ में शासन प्रशासन ह दोगलई करत हे कि साथ नहीं देवत हमन ला अभी। जब पूरा ग्राम सभा, आज पूरा ग्रामीण मन मिलके अगर विरोध करत हे, काबर सरकार नहीं सुनत हे? सरकार बने काबर हे, काकर बर बने हे? ये बन के नहीं दन, वो तो लेगना चाहत पूरा फैक्ट्री बर, हमन एक लोटा घलो पानी लेगन नहीं देन, ये हम गारंटी देवत हन, विश्वास दिलावत हन। अउ एकर बर हमन ला बड़े आंदोलन करे ल पड़ही, बड़े आंदोलन करबो अउ एकर संपूर्ण जवाबदारी शासन अउ प्रशासन के रही। एकर विरोध करेन त हमन ला अंदर करिस 10 झन ला, 10 झन ला अंदर एकर सेती करिस कि विरोध करेन, विरोध एकर सेती करेन कि हमर जल जंगल जमीन ला बचाने अउ कोन जोहार छत्तीसगढ़। ये जो आप मामला के बारे में सुने हो, ये ग्राम पंचायत सुंगेरा, ब्लॉक तिल्दा, विधानसभा बलौदाबाजार के मामला है। लोगन मन ह विगत 2 साल से लड़ाई लड़त आवत हे कि गांव के जोन पानी हे, भुइयां हे, कंपनी वाला ल नइ देना हे। एकर बर एमन आंदोलन भी करिस हे, पुलिस वाला मन के साथ झड़प भी होए हे अउ 10 व्यक्ति जेल से भी आए हे अपन भुइयां ल बचाए बर, जन जंगल जमीन ल बचाए बर। लेकिन आज शासन प्रशासन ह फिर से बिना ग्राम पंचायत के, बिना सरपंच के अउ बिना ग्राम सभा के अनुमति बगैर आज खुदाई चालू कर दे हे। ये मामला लेके कलेक्टर, राजस्व मंत्री करा गे रिहिस हे। का कहना हे लोगन मन के, सुनो। जोहार हे भैया मन ला। अउ हमन आज आए रहेन हमर राजस्व मंत्री टंकराम वर्मा मेर अपन समस्या लेके गांव सुंगेरा के, जेन में हमन ला कोई भी प्रकार के मतलब राहत नहीं दिस हवय, उल्टा टाल मटोल कर दिस, गोल मटोल जवाब दिस। एकर से पहली तो हमन सुबह कन आए रहेन तो हमन ला कलेक्टर करा भेजिस हे, ओकर बाद कलेक्टर ह बोल दिस कि ये वो कि मतलब सही जवाब नहीं दिस, कहा जात गोल मटोल कर दिस। अउ अब आहन टंकराम जी हमर जो राजस्व मंत्री हे, साथ में हमरे बलौदा बाजार के विधायक हे, वो भी हमन ला गोल मटोल कर दिस कि हमन ह मुख्यमंत्री करा कि ओकर करा ऊपर में बात करके कि ये बात करहूँ कहिके बोल दिस। अउ एमे हमर मन के समस्या हे वो गहराते जाथे। साथ में हमर ये समस्त ग्रामीण हे, देख ला। अउ भैया हवय छत्तीसगढ़ क्रांति सेना, हमर योगेश भैया हे, हमर गांव के वरिष्ठ आदमी मन हे, जिला अध्यक्ष हे, अउ हमर अजय भैया भी हमर साथ में, हमर जनपद हे, साथ में अपन जिला प्रतिनिधि मन भी आए रहिस हे, लेकिन कोनो प्रकार से हमर सुंगेरा वासी मन ला राहत नहीं मिलत हे। एमे शासन प्रशासन के मतलब लिखा पोती अउ कहा जाए तो एकदम दमदाकड़ी से मतलब डराए धमकाए जाथे अउ पुलिस के बल में उद्योगपति के सहायता करके ये सब काम करे जाथे। जय जोहार संगवारी, मोर नाम सूरज निषाद हे, मैं ग्राम पंचायत सुंगेरा से आया हूँ। अउ हमर गांव के पानी के समस्या रहिस हे, जेला हमन लेके आ रहे हन, हमारे क्षेत्र के जो मंत्री, राजस्व मंत्री जो माननीय टंकराम वर्मा जी के पास, तो वो बोलिस कि आप मन ये समस्या लेके कलेक्टर के पास जाओ। तो कलेक्टर के पास गए तो फिर वही टाल मटोल होइस कि हमर समस्या के समाधान नहीं होइस। फिर लास्ट में बोलथे कि ऊपर मंत्री लेवल तक की जो मुख्यमंत्री तक की जाए जाए। तो देखे जाए तो हमर गांव सुंगेरा के जो पानी के समस्या हे, ओकर निराकरण अभी तक नहीं हो पाइस। लगभग 2 साल से हम परेशान हैं, लेकिन अब तक कि हमने तो शासन प्रशासन से अब कानूनी दस्तावेज के साथ काम करत हैं, लेकिन अब की बार जो भी अगर कुछ हादसा होवत हे तो ओकर पूर्ण जिम्मेदार ही अपन शासन प्रशासन है। जय जोहार संगवारी। जय जोहार। और मैं तिल्दा ब्लॉक के गांव सुंगेरा, ग्राम पंचायत सुंगेरा सरपंच हूँ। और टंकराम महोदय मेर हमन आए रहेन, एक सूचना दे बर आए रहेन, जानकारी, सबे विषय में जानकारी, सब पाइपलाइन के विरोध में आए रहिस कहिके। लेकिन एमे गोल मटोल, गोल मटोल कर करके टंकराम कि कलेक्टर मेर भेजिस, कलेक्टर अपर कलेक्टर मेर भेजिस, वहाँ फिर वैसे समझाइस, लेकिन हमन ला संतुष्टि नाम के न्याय नहीं दिलाए और न्याय दिलाए वाला कामे नहीं करे अभी तक। और अभी भी खाना वाना अपन सफाई के लिए खवा भर दिस थाना ला, जेला हमन अपन पैसा भी खा सकत रहेन, जब हमन अपन पैसा से विरोध करे बर आयन, ओकर खाना भूखे नहीं है, लेकिन हमर साथ में शासन प्रशासन ह दोगलई करत हे कि साथ नहीं देवत हमन ला अभी तक। जय जोहार, जय छत्तीसगढ़। कुमार वर्मा, छत्तीसगढ़िया क्रांति सेना जिला अध्यक्ष। हमन ह आज सुंगेरा ग्राम के ग्रामवासी भाई मन संग आए रहेन आज। टंकराम वर्मा जी करा मिले बर आए रहेन, कलेक्टर करा मिले बर आए रहेन, लेकिन मोला लगत हे कि लगातार हमन कंपनी वाला मन के बात में ये विरोध ला रखथन कि औद्योगिकीकरण जो होवत हे, ओमे पानी, एमे पर्यावरण, साथे साथ जो हमर क्षेत्र के भाई बहिनी मन हे, तेकर मन के रोजगार के मुद्दा रखथन। अगर हमन ला एमे एमन फिट नहीं बैठे, त हमन वो कंपनी के विरोध करथन। वैसे सुंगेरा गांव में एमन पानी लेगबो कहाथे, लेकिन वर्तमान में हमन जो अडानी कंपनी में जो झेलत हन, जेमे रायखेड़ा, चिचोली, गौखेड़ा, ये सब में पानी के स्तर बहुत गिर गए हे। खेती किसानी की समस्या है, पर्यावरण की समस्या है, राखड़ ला जगह जगह फेंकत हे। वही समस्या मत आवे करके हमन सुंगेरा गांव में जो पानी लेगबो कहाथे, तेन पानी मत लेगे करके विरोध करत हन, लेकिन शासन प्रशासन बिल्कुल ध्यान नहीं देवत हे। एमे हमर गांव के छत्तीसगढ़िया भाई बहिनी मन के खेती किसानी, रोजगार, जीवन यापन करे में बहुत समस्या ही। पिए के पानी नहीं मिलत हे, एमन कंपनी ल देबो कहाथे, खेती किसानी नहीं मिलत। का हमन ह छत्तीसगढ़िया मन ह खेती से किसानी करके अगर चावल नहीं खाबो तो भगवान जाने भात हमन ह कल, एमन ह कंपनी में का ऐसे रोजगार देवत हे, तो पैसा ल अगर दी तो पूरा हमर धान के कटोरा में एमन ह सिर्फ कटोरा जो छोड़े के बात हे, ती सरकार ह करत हे। मैं वीडियो के माध्यम से कहना चाहता हूँ कि कंपनी पानी मत लेगे। जब पूरा ग्राम सभा, आज पूरा ग्रामीण मन मिलके अगर विरोध करत हे, काबर सरकार नहीं सुनत हे? सरकार बने काबर हे, काकर बर बने हे? ये बन कहिथे कि विरोध मत करो। अरे विरोध मत करो, तुमन ह पानी लेके दिखा दो। अभी रायखेड़ा चिचोली में जो समस्या, वही समस्या यहाँ मत उत्पन्न करो। एक समस्या के हमन विरोध करत हन, कंपनी यहाँ पे पानी उपलब्ध नहीं करावन, स्पंज कंपनी खोलन नहीं देवन। जोहार छत्तीसगढ़। छत्तीसगढ़, मैं योगेश साहू, जिला अध्यक्ष जोहार छत्तीसगढ़ पार्टी से। आज सुंगेरा गांव के पंच सरपंच और ग्रामीण मन संग हमन आए रहेन और यहाँ राजस्व मंत्री जेन हे हमर टंकराम वर्मा जी, ओकर करा पहली आइस ग्रामीण मन ह, वो भेजिस कलेक्टर करा, कलेक्टर करा से फिर यहीं आइस हे, लेकिन आज गोल मटोल जवाब मिलत हे। और आप ला बताना चाहत हूँ, अभी छत्तीसगढ़ में सुशासन तिहार चलत हे। अउ इही सुशासन तिहार ल देख के जनता सोचत हे कि हमर समस्या दूर हो जाही, लेकिन आज सुंगेरा गांव में अतका बड़ विपत्ति आए हे, कोई सुशासन नहीं होवत हे गांव वाला के साथ में। 1.5 साल पहिली के बात हे, इही गांव वाला मन अपन भुइयां ला, जल जंगल जमीन अउ पानी ल बचाए बर जब आगू आइस हे, तो उही शासन प्रशासन ह एमन ला जेल भेजे रहिस, जेल में डारे रहिस हे। 10 झन गांववासी मन ह जेल जाके आ हे अपन भुइयां ल बचाते हुए। अउ आज सरकार ह सुशासन तिहार चलावत हे। आज उम्मीद करके आए रहिस हे कलेक्टर हमर बात ल सुनही, आज राजस्व मंत्री हमर बात ल सुनही, आज बात ते बात समय नहीं देवत हे। आज हमर समस्या ल सुनाए बर आए हन, त वो मन ह कंपनी वाला, फैक्ट्री वाला जेन हे, ओकर तरफ से बातचीत करत हे कि तुमन कन्विंस कर लव, तुमन बैठव, मान जाओ कहिके। आज छत्तीसगढ़ में आप देखत हव पानी कतका समस्या हे। अभी गर्मी के दिन में 1000 फीट भुइयां में घलो पिए के पानी नहीं निकलत हे। अउ ये जेन सुंगेरा गांव के मामला हे, काबर उठत हे? कारण ये हे, यही धरसीवा विधानसभा क्षेत्र के सिलतरा के मुरेठी ग्राम पंचायत में आप जाके देख लव, ये वीडियो में बताना चाहत हव, जाके देख लव, उही फैक्ट्री वाला मन ला पानी दे रहिस हे। अउ आज उहाँ के जेन डैम बने हे, तिहाँ के पानी अतका दूषित हो गए हे, जेन ना किसानी बर काम आवत हे, ना वो निस्तारी बर काम आवत हे, यहाँ तक कि पिए बर घलो काम नहीं आवत हे। अउ उहाँ के सरपंच मन जा जाके जगह जगह आवेदन लगात हे, एसडीएम ला बोलत, कलेक्टर वाला ला बोलत हे, कंपनी वाला ला बोलत हे, यहाँ तक कि जल कुंभी जेन फैले हुए ओकर साफ सफाई नहीं करवात हे। उही सब समस्या ल देख के आज गांव वाला मन विरोध करत हे कि सुंगेरा में हमला पानी नहीं देना हे, यहाँ तो आदमी पिए बर पानी नहीं मिलत हे अउ शासन प्रशासन ह कंपनी वाला ला पानी दे बर तैयार हे। गांव के सरपंच, पंच, उप सरपंच मन घलो आहे, कोनो अभी तक लीगल तौर पे एनओसी नहीं दे, ना ही ग्राम सभा के एनओसी ले। कोनो भी उद्योग धंधा फैक्ट्री खुलथे त ग्राम सभा के अनुमति लेना जरूरी रहिथे, लेकिन ग्राम सभा के अनुमति ले बगैर आज उहाँ इतवार के दिन कि गांव वाला मन कोनो मेर जा मत सकय, फरमान लगाए मत सकय, इतवार के दिन 100 झन पुलिस फोर्स भेज के उहाँ भुइयां ला कोड़त हे। सोच के देखव, बिना गांव वाला के अनुमति के भुइयां कोड़त हे, पाइपलाइन बिछावत हे, अउ इहाँ कहात हे सुशासन तिहार हे। मैं कहना चाहत हूँ, अभी पिछला समय महादेव घाट में जोन खारून दाई हे, ओमा बाहिरी बिहारी मन कब्जा करत रहिस हे, बाहिरी ब्राह्मण ला लान के इहाँ ढकेलत रहिस हे, गंगा आरती करत रहिस हे, हमर खारून दाई के आरती नहीं करत रहिस हे। महादेव घाट के कब्जा गिस हे, हमर संगठन ह जाके लड़िस, वो कब्जा ल छोड़वाइस, पाटा लगाए रहिस उहाँ, सीसीटीवी कैमरा लगाए रहिस हे, अउ स्कैनिंग क्यूआर कोड के माध्यम से चंदा लेवत रहिस, ओकर बर हमर संगठन लड़िस अउ ओला कब्जा ल छोड़ाइस। उही खारून दाई ह ये सुंगेरा गांव में हेबय, अउ उहाँ कब्जा ला नगा नहीं सकिस, कब्जा ल कर नहीं सकिस, त सुंगेरा गांव के खारून दाई के पानी ला लेगत हे। तो हमर गांव वाला मन ह विरोध करत हे एकर कि हमन ला पानी लेगन देना नहीं है। आज हमर छत्तीसगढ़िया क्रांति सेना जोहार छत्तीसगढ़ पार्टी करा एमन सहयोग मांगे हे। शासन प्रशासन तो सहयोग नहीं देवत हे, लेकिन हमन ह गांव वाला, सुंगेरा वाला मन के सहयोग देबो। अउ ये गांव से जेन पानी के बात करत हे, मिल फैक्ट्री के बात करत हे, वो मिल फैक्ट्री वाला पानी लेगन नहीं दन। अउ वो तो लेगना चाहत पूरा फैक्ट्री बर, हमन एक लोटा घलो पानी लेगन नहीं देन, ये हम गारंटी देवत हन, विश्वास दिलावत हन। अउ एकर बर हमन ला बड़े आंदोलन करे ल पड़ही, बड़े आंदोलन करबो अउ एकर संपूर्ण जवाबदारी शासन अउ प्रशासन के रही। जोहार छत्तीसगढ़। जोहार। हमार सुंगेरा गांव में पानी के बहुत समस्या है, ओला लेके हमन अपन महोदय जगह रहन, टंकराम जगह, वो हमन ला खाना बस खिलाइस, हमर से बात भी नहीं करिस, ना मिलिस नहीं है, वह चुपके से भाग गया वो। जोहार छत्तीसगढ़। हमन आज आ रहे हैं ग्राम पंचायत सुंगेरा के समस्त ग्रामवासी, पंच, सरपंच सहित हमार गांव की जो समस्या है, पाइपलाइन की मुद्दा। पाइपलाइन की मुद्दा इसे जो ग्राम सरोरा में जो महिंद्रा कंपनी हमार गांव सुंगेरा के एनीकेट से पानी ले जात हे, ओकर विरोध में हन। एकर सेती विरोध में हन कि पूर्व में हमन ये लड़ाई लड़े रहे हन, एकर विरोध करेन, तो हमन ला अंदर करिस 10 झन ला, 10 झन ला अंदर एकर सेती करिस कि विरोध करेन। विरोध एकर सेती करेन कि हमार जल जंगल जमीन ला बचाने, अउ कौन नहीं बचाए, जो अपन गांव के लिए हित के लिए नहीं कर सके, वो किसी के लिए नहीं हो सके। अउ उही उद्देश्य से आज हमन जो लड़ाई लड़त हन अपन गांव के जल जमीन ला बचाए के सेती, अउ उही उद्देश्य से आज हमन आए रहे मंत्री महोदय से। आज मंत्री महोदय जेकर से हम एक अपील लेके आए रहे हन जल जंगल जमीन ला बचाए के माध्यम से, लेकिन आज वो अपन मुखारबिंदु से मुकर गे। जो बोले रहिस हे भाई कि मैं चुनाव लड़े से पहली कि ये पाइपलाइन वाले मुद्दा है वो खत्म हो जाही, आज वो मुद्दा खत्म नहीं होए, बार बार यही बारी आत हे। आज तो जो काम बंद रहिस वो पुनः फिर चालू हो गए हे। अउ हम यही चाहत हन कि बंद हो जाए कि, लेकिन आज मंत्री महोदय भी आए हन, वो ये काम ला रोके के प्रयास बिल्कुल करत नहीं है। हम यही चाहत हन कि आज वो काम पुनः रुका जाए और कल के डेट में इसी टाइप की कोई घटना ना हो, जो शासन प्रशासन ओकर लिए जिम्मेदार रहे।